तेरे को बोला था ना ये कॉम्प्लेक्स मेरा नाम करने के लिए। नहीं करेंगे, क्या कर लोगे? तेरे जैसे बहुत देखे हैं। बॉस, छोटू का फोन आया है। स्पीकर में डाल। बॉस, बुढ़ा नहीं मान रहा है। अबे तुम लोग से नहीं होगा, तुम लोग चूड़ी पहनो और मुजरा करो। और तुम क्या बोल रहा था बे? बहुत देखा है मेरे जैसा। अब तेरे को ये प्रॉपर्टी देना भी नहीं पड़ेगा। गाड़ी निकाल। काका चल आलू कोड़े जाब। का हलक मैया नहीं दिसत है? का जाने बाबू, तो बिहान से कांदा थे तो कांदा थे। रह मैं देखा था। मैया का हलक जी कांदा? आज तो रक्षाबंधन के और दादा भी ना खाए के हो, मैं के राखी बांधबो। ई छोटे कुन बात लागिन कांदा थे? मोय यहाँ नहीं तोर भाई, मोय यहाँ ते मोके राखी बांध। खुश रह ऐसे, और मैं तोर भाई हलो ने और ना कांदबे, और जनो भी दरकार ही मौके गावे हलक। बाऊ कमाई तो दे राहिक दे तो है कमाओ जा। ए गोरी कहाँ जाइस मार मुझे। डिस्टर्ब तो नहीं कर देला? नहीं, कपड़ा जुन सुखात रही कहाँ लग जाए? वो आवा के भूख लग रहे तो होले तियान जुन मांगे कह रहा हूँ। वो तियान जा दे दे, तियान दे दे। साइन करिया। मैं जमीन नहीं बेचमो, मोर बेटी के शादी ब्याह लगे मैं राई को जमीन। बॉस, लड़की को उठा लेते हैं। बिजनेस में लड़की नहीं। तेरा जमीन क्या फोकट में ले रहे हैं? 20 लाख दे रहे हैं ना, साइन मार। 20 लाख में तो नहीं है रे बाबू, 2 करोड़ से ऊपर है मोर जमीन की कीमत, मैं बिक्री नहीं करूँ। क्या तो करूँ, किसी को मारने का मन ही नहीं करता। बिजनेस है, मारना तो पड़ेगा ही। बाप बेटी दोनों को उड़ा दो।